ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंस ले रोजगार मेला के तहत करीबन 51,000 चयनित युवा मन ल नियुक्ति पत्र सौंपिन। प्रदेश म ए बछर समर्थन मूल्य म हरेक एकड़ पाछू 20 क्विंटल धान के खरीदी करे जाही। उहें, मक्का के खरीदी बर एक एकड़ म 10 क्विंटल के सीमा तय करे गे हे। अउ भाजपा के परिवर्तन यात्रा आज संझा रायपुर पहुंचिस। केंद्रीय राज्य मंत्री मीनाक्षी लेखी ह सीपत अउ बेलतरा म आम सभा ल करिन संबोधित। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रोजगार मेला के तहत करीबन 51,000 चुने गे युवा मन ल नियुक्ति पत्र सौंपे हे। ये मौका म श्री मोदी ह कहिन हे कि रोजगार मेला युवा मन ल सशक्त बनाए अउ देश के विकास म उंखर सक्रिय भागीदारी बर सरकार के समर्पित कोशिश के एक रूप आय। प्रधानमंत्री ह कहिन हे कि आज कई झिन माईलोगिन मन ल घलो नियुक्ति पत्र मिलिस, जउन जम्मो बर प्रेरणा के विषय हे। ओमन कहिन हे कि रोजगार मेला रोजगार सृजन ल प्राथमिकता देके प्रधानमंत्री के वादा ल पूरा करे के दिशा म एक कदम हे। इही कार्यक्रम के तहत आज रायपुर म एम्स के सभागार म नौवां रोजगार मेला के आयोजन करे गिस। ये मौका म केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह ह 228 चुने गे अभ्यर्थी मन ल नियुक्ति पत्र दीन। ये अभ्यर्थी मन के चुनई डाक विभाग, भारतीय खाद्य निगम, केंद्रीय विद्यालय, भूगर्भ सर्वेक्षण संस्थान समेत आने-आने विभाग म होय हे। कार्यक्रम ल संबोधित करत केंद्रीय राज्य मंत्री ह कहिन हे कि अमृतकाल म देश ल विकसित राष्ट्र बनाए म ये युवा मन के भूमिका महत्वपूर्ण होही। ओमन चुने गे अभ्यर्थी मन ल आह्वान करिन हे कि ओमन सरकारी नौकरी ल सिरिफ जीवन यापन के साधन मत समझय, बल्कि एला समाज सेवा अउ देश सेवा के एक माध्यम मानय। केंद्रीय राज्य मंत्री ह कहिन हे कि एनडीए सरकार के पाछू करीबन 9 बछर के कार्यकाल म जम्मो विभाग मन म नियुक्ति पारदर्शी तरीका ले होवत हे। ओमन कहिन हे कि केंद्र सरकार ह जम्मो मंत्रालय अउ विभाग म खाली पद मन ल भरे के लक्ष्य राखे हे। कार्यक्रम म छत्तीसगढ़ परिक्षेत्र के मुख्य पोस्ट मास्टर जनरल वीणा श्रीनिवास समेत डाक विभाग के आने-आने बड़का अधिकारी मौजूद रिहिन। प्रदेश म ये बछर समर्थन मूल्य म हरेक एकड़ पाछू 20 क्विंटल धान के खरीदी करे जाही। उहें, मक्का के खरीदी बर एक एकड़ म 10 क्विंटल के सीमा तय करे गे हे। ये फैसला मुख्यमंत्री भूपेश बघेल के पगरइती म आज उंखर निवास कार्यालय म होए राज्य मंत्रिपरिषद के बइठका म ले गिस। बइठका म चालू खरीफ मौसम बर समर्थन मूल्य म धान अउ मक्का के खरीदी के संग कस्टम मिलिंग के नीति के निर्धारण घलो करे गिस। एखर तहत केंद्र सरकार डहार ले घोषित समर्थन मूल्य के मुताबिक धान अउ मक्का के खरीदी अवइया 1 नवंबर ले 31 जनवरी 2024 तक करे जाही। उहें, मक्का खरीदी 1 नवंबर ले 28 फरवरी 2024 तक करे जाही। चालू खरीफ मौसम म राज्य सहकारी विपणन संघ मार्कफेड ल धान खरीदी बर 14,700 करोड़ रुपया के सरकारी गारंटी के वैधता 31 अक्टूबर 2024 तक बढ़ाए के फैसला घलो ले गे हे। कैबिनेट डहार ले ले गे एक आने फैसला के तहत पत्रकार मन ल नगर विकास योजना के तहत कौशल्या माता विहार म घर खरीदे बर राज्य शासन कोति ले 15 प्रतिशत छूट दे के फैसला के अनुमोदन करे गे हे। ये योजना म 309 पत्रकार मन ल दे जवइया छूट के एवज म रईपुर विकास प्राधिकरण ल करीबन 6.5 करोड़ के मंजूरी दे गे हे। राज्य मंत्री परिषद ह डुंडा, सेजबहार अउ बोरियाकला म न्यू स्वागत विहार योजना के मंजूरी के लेआउट ल निरस्त करत जम्मो प्रभावित मनखे मन ल प्लाट देवाय के फैसला ले हे। मंत्री परिषद के एक ठिन आने फैसला के मुताबिक नवा रईपुर अटल नगर म प्रस्तावित थोक व्यावसायिक बाजार म व्यापारी मन ल 945 रुपया के बदला अब 540 रुपया हरेक वर्ग फीट के कीमत ले जमीन दे जाही। कैबिनेट ह जनसंपर्क विभाग म अपर संचालक के तीन ठन नवा पद ल अपन मंजूरी दे दे हे। इही कड़ी म छत्तीसगढ़ राज्य हिंदी ग्रंथ अकादमी म बड़का पत्रकार सुदीप ठाकुर ल संचालक के पद म संविदा नियुक्ति दे के घलो फैसला ले गे हे। उहें, बलरामपुर रामानुजगंज जिला के श्रीकोट म चलत श्री रामेश्वर गहरा गुरु प्राच्य संस्कृत महाविद्यालय ल 100 प्रतिशत अनुदान दे के फैसला घलो बइठका म ले गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी डहार ले जशपुर ले शुरू होए दूसर परिवर्तन यात्रा आज सीपत अउ बेलतरा पहुंचिस, जिहां पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ये यात्रा के स्वागत करिन। उहां केंद्रीय विदेश संस्कृति राज्य मंत्री मीनाक्षी लेखी ह आम सभा ला संबोधित करिन। ये आम सभा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, रजनी सिंह, धर्मजीत सिंह, अमर अग्रवाल अउ कृष्णमूर्ति बांधी सहित पार्टी के बड़का नेता मन मौजूद रिहिन। उहें, दंतेवाड़ा ले शुरू होए परिवर्तन यात्रा आज भाटापारा पहुंचिस। इहां पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह प्रेस वार्ता ला संबोधित करिन। श्री साव ह कहिन हे कि यात्रा म पार्टी ला जनता के बने समर्थन मिलत हे। ओमन कहिन हे कि भाजपा ह यात्रा के दौरान लोगन मन ला छत्तीसगढ़ म भ्रष्टाचार मुक्त शासन दे के वादा करे के संगे संग किसान मन ला समृद्ध अउ माईलोगिन मन ला सुरक्षा के वचन घलो पार्टी ह लोगन मन ला दे हे। प्रेस वार्ता के बाद श्री साव ह भाटापारा म माईलोगिन, युवा अउ सियान समेत आने-आने समुदाय ले मिलके उंखर परेशानी अउ मांग ऊपर गोठबात करिन। उहें, दंतेवाड़ा ले शुरू करे गे पहिली परिवर्तन यात्रा अब ले कुछ देर पहिली रायपुर पहुंच गे हे। राजधानी रायपुर म परिवर्तन यात्रा के जगह-जगह स्वागत करे जावत हे। केंद्रीय पर्यटन मंत्रालय डहार ले पर्यटन क्षेत्र बर बनाए गे योजना ट्रैवल फॉर लाइफ के काली 27 सितंबर के शुभारंभ होही। ये योजना प्रधानमंत्री डहार ले शुरू करे गे मिशन लाइफ योजना के आधार ऊपर बनाए गे हे। एखर तहत देश भर के 108 जगह के चिन्हारी करे गे हे, जेमा महासमुंद जिला म स्थित सिरपुर स्मारक समूह घलो शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन निवास कार्यालय म राखे गे कार्यक्रम म वीडियो कॉन्फ्रेंस ले 26 जिला मन म करीबन 6080 करोड़ रुपया के 7300 विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह चिटफंड कंपनी म निवेश करइया बेमेतरा अउ कोरिया जिला के 122 निवेशक के खाता म करीबन 38 लाख 41 हजार रुपया ऑनलाइन तरीका ले जमा कराइन। आयुष्मान भारत योजना ले सुघ्घर ढंग ले लागू करे बर छत्तीसगढ़ ला तीन राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। ये तीनों पुरस्कार बड़े राज्य मन के श्रेणी म लैंगिक समानता के संग राज्य के 90 प्रतिशत ले जादा परिवार मन म कम ले कम एक आयुष्मान कार्ड होना सुनिश्चित करे गे हे। नई दिल्ली म राखे गे आरोग्य मंथन कार्यक्रम म केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री एसपी सिंह बघेल के हाथ ले छत्तीसगढ़ म आयुष्मान भारत योजना के राज्य नोडल एजेंसी के सीईओ जयप्रकाश मौर्य ह ये तीनों पुरस्कार ल लीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल, उप मुख्यमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ये उपलब्धि बर संबंधित अधिकारी कर्मचारी मन ल शुभकामना दीन हे। इही कार्यक्रम म आयुष्मान भारत डिजिटल मिशन के अंतर्गत मरीज मन ल डिजिटल कार्ड के माध्यम ले इलाज समेत आने-आने सुविधा उपलब्ध कराए बर रायपुर के एम्स अस्पताल ल घलो सम्मानित करे गिस। प्रदेश के पत्रकार मन अब 30 लाख रुपया तक के आवास ऋण म हर महीना 5 प्रतिशत तक ब्याज अनुदान दे जाही। ये अनुदान 5 बछर तक दे जाही। ये संबंध म ललित सुरजन संचार प्रतिनिधि आवास ऋण ब्याज अनुदान योजना राजपत्र म प्रकाशित कर दे गे हे। ये योजना 1 अप्रैल 2023 के बाद छत्तीसगढ़ म खरीदे गे मकान ऊपर लागू होही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के आने-आने खंड म मरम्मत अउ रखरखाव संबंधी काम के सेती कुछ एक गाड़ी के अवई-जवई आज ले 6 अक्टूबर तक प्रभावित रही। एखर सेती रायपुर गेवरा रोड स्पेशल पैसेंजर, बिलासपुर शहडोल स्पेशल पैसेंजर, रायपुर डोंगरगढ़ स्पेशल पैसेंजर रद्द रही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री आज वीडियो कॉन्फ्रेंस ले रोजगार मेला के तहत करीबन 51,000 चयनित युवा मन ल नियुक्ति पत्र सौंपिन। प्रदेश म ए बछर समर्थन मूल्य म हरेक एकड़ पाछू 20 क्विंटल धान के खरीदी करे जाही। उहें, मक्का के खरीदी बर एक एकड़ म 10 क्विंटल के सीमा तय करे गे हे। अउ भाजपा के परिवर्तन यात्रा आज संझा रायपुर पहुंचिस। केंद्रीय राज्य मंत्री मीनाक्षी लेखी ह सीपत अउ बेलतरा म आम सभा ल करिन संबोधित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।